आज मैं हर आप मन बर लेके आए हौं सुपर टेस्टी और सुपर हेल्दी गेहूं आटा के बिस्किट के रेसिपी, जो कि आप मन ला बहुत ज्यादा पसंद आने वाला हे। त एला आप मन एक बार बना के महीना भर तक स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। और जब मन करिस एला आप मन चाय के साथ में या फिर लइका मन जब भी मांगही त आप मन एला झटपट बना के दे सकत हो। ए हर काफी ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होथे। अउ साथे म ये बिस्किट जो है एकदम सिंपल तरीका के मैं हर आज आप मन ला बना के बताए हौं, जो कि घर म रखे कुछ ही सामान ले तुरंत झटपट बन के तैयार हो जाही संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू अउ वीडियो के अंत तक बने रहो। साथ में आज के आटा के बिस्किट ला आप मन जरूर एंजॉय करहू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आटा के बिस्किट बनाए बर सबले पहले हमन बर्तन में डाल देबो ये 2 से 3 चम्मच के करीब घी। त एला मैं हर हल्का से गरम करके लेहे हों संगवारी हो। हमन ला इसे पिघले वाला घी के ही इस्तेमाल करना हे, एकर ले आप मन ला आटा ला साने म आसानी होही। आप मन चाहो त घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हो, पर घी ले आप मन के बिस्किट में काफी अच्छा स्वाद आही। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 3 से 4 चम्मच के करीब शक्कर। त इहाँ मैं हर साबुत शक्कर के इस्तेमाल करत हौं। अगर आप मन करा शुगर पाउडर होही, त आप मन शक्कर के जगह ओला भी ले सकत हो संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो थोड़े से कूटे हुए इलायची, एकर ले आप मन के बिस्किट में काफी अच्छा स्वाद आही। अउ साथ में डाल देबो ये 1 चम्मच के करीब तिल। त एमा आप मन ड्राई फ्रूट्स, सौंफ, खसखस अउ भी बहुत सारा चीज के इस्तेमाल कर सकत हव, पर आज हमन एला एकदम सिंपल तरीका ले बनाने वाला हन, ओ भी घर म रखे कुछ ही सामान ले, जो कि बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 कप के करीब पानी। त मैं हर 3 कप आटा में 1 कप पानी के इस्तेमाल करत हों संगवारी हो। आप मन पानी के मात्रा ला आटा के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त अगर आप मन ला स्नैक्स में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा नाश्ता वगैरह के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त शक्कर वाला पानी जो है बन के तैयार हे। त अब हमन एमा डाल देबो आटा ला। त आटा ला हमन ला एक बार म बिल्कुल भी नहीं डालना हे संगवारी हो, एला हमन थोर-थोर करके डालबो। त इहाँ मैं हर 3 कप के करीब आटा के इस्तेमाल करे हौं। त आप मन ला जतना भी मात्रा में बिस्किट बनाना हे, ओ हिसाब से आप मन गेहूं के आटा ला कम ज्यादा रख सकत हव। त आज के जो हमन के बिस्किट हे, ओ हर बहुत ही हेल्दी बिस्किट हे संगवारी हो। अउ साथे म एला आप मन जब चखहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू। ए हर काफी टेस्टी बन के तैयार होथे। त अब हमन ला आटा ला बढ़िया से सान लेना हे संगवारी हो। त बिस्किट बर जो आटा आप मन ला तैयार करना हे, ओला आप मन थोड़े से सख्त ही रखो संगवारी हो, तभे आप मन के बिस्किट हर एकदम क्रिस्पी बन के तैयार होही। अगर आप मन आटा ला ढीला सान देहू ना, त आप मन के बिस्किट जो है वो नरम पड़ जाही। त ओकरे बर बिस्किट बनात समय आप मन ला ये बात के सबले ज्यादा खास ध्यान रखना हे। त देख सकत हव, बिस्किट बर आटा जो है सन के तैयार हे। त हमन ला बिल्कुल अइसने ही एकदम टाइट आटा गूंथना हे संगवारी हो। त अब हमन चलथन बिस्किट बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला इसे बड़े साइज के लोई लेके एला हमन बेल लेबो। त बिस्किट बर रोटी ला आप मन ला थोड़े से मोटा ही रखना हे। अउ जब एहर ऐसे हल्का से बेला जाही, ओकर बाद हमन एला सब साइड ला इसे मोड़ के फिर से एक बार बेल लेबो। त जब आप मन इसे एला मोड़ के बेलहू न संगवारी हो, त एकर ले आप मन के बिस्किट में बढ़िया से लेयर निकल के आही, अउ आप मन के बिस्किट हर एकदम खस्ता बन के तैयार होही। त खस्ता बिस्किट बनाए के हर सबले खास ट्रिक हे, एला आप मन जरूर फॉलो करहू। त देख सकत हव, ऐसे रोल करे के बाद अब हमन एला कटर के मदद से काट लेबो। त आप मन करा कटर नइ होही, त आप मन एला प्लेट वगैरह में भी काट सकत हव। त आज हमन एला गोल-गोल बिस्किट बनात हन, ओ भी सिंपल तरीका से। आप मन एमा अपन पसंद से कोई भी डिजाइन वगैरह डाल सकत हो संगवारी हो। त सब बिस्किट ला इसे काटे के बाद एकर जो एक्स्ट्रा आटा हे, एला हमन निकाल के बाकी के बचे आटा म डाल देबो। त देख सकत हो संगवारी हो, हमर आटा के बिस्किट जो है बन के तैयार हे। बढ़िया दिखत हे ना, एकदम गोल-गोल। त बाकी के बिस्किट मन ला भी हमन अइसने ही बना के तैयार कर लेबो। त एहर बहुत ही सिंपल रेसिपी हे संगवारी हो, जो कि आप मन ला काफी ज्यादा पसंद आने वाला हे। अउ साथे म एहर घर म रखे कुछ ही सामान ले झटपट बन के तैयार हो जाथे। त ये रेसिपी ला आप मन कभू भी बना के तैयार कर सकत हव। अउ मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि एकर स्वाद आप मन ला कैसे लगिस। त देख सकत हव, मैं हर सब बिस्किट ला इसे गोल गोल काट लेहे हव। त अब हमन चलथन एला फ्राई करे के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ एक कढ़ाई म तेल ला गरम कर लेहे हव। त बिस्किट बर हमन ला तेल ला बढ़िया से गरम करना हे संगवारी हो। ओकर बाद हमन एकर आंच ला कम कर देबो। अउ अब हमन एक एक करके सब बिस्किट मन ला डाल लेबो। त एला हमन दू बैच म फ्राई करबो संगवारी हो, काबर कि मोर जो कढ़ाई हे ओहर छोटे हे। अगर आप मन बड़े कढ़ाई के इस्तेमाल करत हव त आप मन एमा सब बिस्किट ला एक साथ ही डाल के फ्राई कर सकत हव। त बिस्किट मन ला इसे डाले के बाद हमन ला एला तुरंत चम्मच नइ चलाना हे संगवारी हो। जब एहर एक साइड ले हल्का से पक जाही, ओकर बाद ही हमन एला पलटबो, काबर कि छानत समय एहर बहुत ज्यादा नरम रथे। त ओकरे बर आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे। त बिस्किट मन जब एक साइड ले हल्का से पक जाही, ओकर बाद हमन एला एक एक करके पलट लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया सुनहरा होत ले तलना हे संगवारी हो। एला आप मन जतना ज्यादा तलहू ना, आप मन के बिस्किट हर ओतने ही खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार होही। त बिस्किट ला छानत मोला 5 से 6 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर बिस्किट में काफी अच्छा से कलर आ चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही तल के तैयार करना हे। त अब हमन एला एक एक करके निकाल लेबो। अउ बाकी के बिस्किट मन ला भी सेम विधि ले हमन फ्राई कर लेबो। त ये लो, हमर गरमा गरम गेहूं आटा के बिस्किट बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त आप मन एकर आवाज से ही अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर जो बिस्किट हे, ओहर कत्ता ज्यादा खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार हो हे। एकदम परफेक्ट तरीका से आज के हमर बिस्किट ह बने हे संगवारी हो। अउ साथ में आप मन एकर लेयर देख सकत हव, कत्ता अच्छा से सब हर आए हे। त ये आटा के बिस्किट ला आप मन एक बार बना के महीना भर भी स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय संगवारी हो। अउ जब कभी आप मन ला मन करिस त चाय के साथ या फिर लइका मन जब भी मांगिस त आप मन ये बिस्किट ला घर म बना के दे सकत हव। एहर काफी हेल्दी भी हे अउ साथ में काफी टेस्टी भी हे। त आज के रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही। अगर पसंद आइस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।